श्रीगुरुभ्यो नमः। श्रीषण्मुखदण्डकं। श्रीपार्वतीपुत्र मां पाहि वल्लीस त्वत्पादपङ्कजसेवारतोऽहं त्वदीयां नुतिं देवभाषागतां कर्तुमारब्धवानस्मि सङ्कल्पसिद्धिं कृतार्थं कुरु त्वम्। भजे त्वां सदानन्दरूपं महानन्ददातारमाद्यं परेशं कलत्रोल्लसत्पार्श्वयुग्मं वरेण्यं विरूपाक्षपुत्रं सुराराध्यमीशं रवीन्द्वग्निनेत्रं द्विषड्बाहुसंशोभितं नारदागस्त्यकण्वात्रिजाबालिवाल्मीकिव्यासादिसंकीर्तितं देवराट्पुत्रिकालिङ्गिताङ्गम् वियद्वाहिनीनन्दनं विष्णुरूपं महोग्रम् उदग्रं सुतीक्षं महादेववक्त्राब्जभानुं पदाम्भोजसेवासमायातभक्ताळिसंरक्षणायत्तचित्तम् उमा सर्वगङ्गाग्निन् षट्कृत्तिका विष्णुब्रह्मेन्द्रदिक्पालसम्पूतसद्यत्न निर्वर्तितोत्कृष्टसुश्रीतपोयज्ञसंलब्धरूपं मयूराधिरूढं भवाम्बोधिपोतं गुहं वारिजाक्षं गुरुं सर्वरूपं नतानां शरण्यं बुधानां वरेण्यं सुविज्ञानवेद्यं परं पारहीनं पराशक्तिपुत्रं जगज्जालनिर्माणसम्पालनाहार्यकारं सुराणां वरं सुस्थिरं सुन्दराङ्गं स्वभक्तान्तरङ्गाब्जसञ्चारशीलं सुसौन्दर्यगाम्भीर्यसुस्थैर्ययुक्तं द्विषड्बाहुसंख्यायुधश्रेणिरम्यं महान्तं महापापदावाग्निमेघम् अमोघं प्रसन्नम् अचिन्त्यप्रभावं सुपूजासुतृप्तं नमल्लोककल्पम् अखण्डस्वरूपं सुतेजोमयं दिव्यदेहं भवद्वान्तनाशाय सूर्यं दरोन्मीलिताम्भोजनेत्रं सुरानीकसम्पूजितं लोकशस्तं स्वहस्ताधृतानेकशस्त्रं निरालम्बमाभासमात्रं शिखामध्यवासं परं धाममाद्यन्तहीनं समस्ताघहारं सदानन्ददं सर्वसम्पत्प्रदं सर्वरोगापहं भक्तकार्यार्थसम्पादकं शक्तिहस्तं सुतारुण्यलावण्यकारुण्यरूपं सहस्रार्कसंकाशसौवर्णहाराळिसंशोभितं षण्मुखं कुण्डलानां विराजत्सुकान्त्यं चित्तिर्गण्डभागैः सुसंशोभितं भक्तपालं भवानीसुतं देवमीशं कृपावारिकल्लोलभास्वत्कटाक्षं भजे सर्वपुत्रं भजे कार्तिकेयं भजे पार्वतेयं भजे पापनाशं भजे बाहुलेयं भजे साधुपालं भजे सर्परूपं भजे भक्तिलभ्यं भजे रत्नभूषं भजे तारकारिं दरस्मेरवक्त्रं शिखिस्तं सुरूपं कटिन्यस्तहस्तं कुमारं भजेऽहं महादेव संसारपङ्काब्धि सम्मग्नमज्ञानिनं पापभूयिष्ठमार्गे चरं पापशीलं पवित्रं कुरु त्वं प्रभो त्वत्कृपावीक्षणैर्मां प्रसीद प्रसीद प्रपन्नार्तिहाराय संसिद्ध मां पाहि वल्लीस श्रीदेवसेनेश तुभ्यं नमो देवदेवेश सर्वेश सर्वात्मकं सर्वरूपं परं त्वां भजेऽहं भजेऽहं भजेऽहम् इति श्रीषण्मुखदण्डकं सम्पूर्णं शुभम्।